तब फिल्म बनथे। हाँ, वो सरकार साइन करही तब चलही। कोई सबूत के फिल्म नहीं बने। काबर? वो आधारित रथे कथा में। तारा मंदोदरी के, हाँ, डबल रोल हो रही, सब डांस फिल्म अमिताभ बच्चन के बन गई। अब फिल्म बनाही तहू मन भगवान के आराधना करथे, है नी? सबले बढ़िया हमर छत्तीसगढ़िया हे जी, है नी? अनजान आदमी घलोक आगे, दे न दीदी पानी कबे नी, तो भात खवा दी। कइसे? ये छत्तीसगढ़ के पावर। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा। आओ ना हो, तुमन कइसे उड़ीसा में रथो? छत्तीसगढ़ में हस का? सबला गाना गाना हे जोरदार। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तो छत्तीसगढ़ में अब्बड़ पावर हे, विदेश में कतको आदमी कथा पढ़े। हमर शंकराचार्य कहना हे, राम के ममा गांव हे छत्तीसगढ़। कौशल्या कहाँ के? हमर छत्तीसगढ़। जे भगवान राम ला पैदा करे हे ना, वो हमर छत्तीसगढ़ के बेटी। सिंगी ऋषि छत्तीसगढ़ के। कइसे? 12 साल बनवास, 14 बरस बनवास होइस राम ला, त 12 बरस बनवास ला हमर छत्तीसगढ़ में बिताए। लव अउ कुश के जनम हमर छत्तीसगढ़ के, सीता माता ल बनवास होइस एके झन ला, वहू छत्तीसगढ़ में। कइसे? वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में। नानमुन पावर, हमर राम के ममा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकराचार्य कहना हे, जगत गुरु शंकराचार्य राजिम में आ रिहिस कुंभ में तब बोले हे। कइसे? हमन विदेश में कतको कथा पढ़ लेन, जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलेंगे तो हमारा राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको कथा पढ़न, जब तक, हाँ, कौशल्या माता के मैहर में हमन कथा नहीं बोलबो, जे राम ला पैदा करे हे, राम के ममा गांव हमन कथा नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं है। जगत गुरु शंकराचार्य कहना हे। ये त हमन तो रोज छत्तीसगढ़ में कथा कहत हन, नानमुन पावर थोरे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ धरती में हमन जनम ले हन, कइसे? छत्तीसगढ़ में। विदेश से आके एकरे सेती पढ़थे, अयोध्या, काशी, बनारस, कहाँचो जनम ले ले, लेकिन छत्तीसगढ़ में कथा बोलही तभे ओकर कथा सफल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दू झन बन गे, एक के नाम तारा, एक के नाम मंदोदरी। हाँ, साधु मन कथे, कन्या मन ल हमर मन कर नी राखन अब जी, हमन साधु मन एती तेती जवइया, अउ जवान कन्या ल कहाँ रखे रहिबो तब कइसे? त ओ समय में राज करत हे कोन? मयदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, विश्वकर्मा के बड़े बेटा हे मयदानव। तीन बेटा, एक बेटी विश्वकर्मा। सबले बड़े बेटा मयदानव, दू झन अउ बेटा नल अउ नील, अउ एक झन बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिसे प्रियवत राजा बर, उत्तानपाद के छोटे भाई प्रियवत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मयदानव के राज में चल दीन, कन्या मन ल लेके, संत मन ल देख के खुश हो गे, "आओ, आओ महाराज, आओ, आपके चरण कमल पड़ गे, हमर जीवन सफल हो गे।" संत दरस जिमि पातक टरई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावर। हाँ, मयदानव कथे, कन्या मन ल तें राख ले भैया, आज धर्म पिता बन जा। खुश हो गे मयदानव, मोला दू झन बेटी मिलत हे, मैं धर्म पिता बन गे, मंदोदरी अउ तारा ला, है नी? मयदानव दे दिन साधु मन, उही दिन रामायण में तुलसीदास लिखे, मैं तनया मंदोदरी नाम। मैं तनया मंदोदरी नाम। मैं तनया, मैं के बेटी नहीं होय वो, काकर ए? संत महात्मा के, है नी? लेकिन मयदानव दे दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों कन्या बिहनिया, है नी, भगवान के आराधना करे बर फूल टोरे ल गे रहय, ये मटर करे ते मन फेर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली कन्या ल देखे बर तो दू झन हो गे, एक धार फूल टोरत हे मंदोदरी, एक धार फूल टोरत हे तारा, अउ दोनों झन आइन ना रावण अउ बाली, त बाली तारा ल देख डारिस अउ रावण ह मंदोदरी ल देख डारिस, अउ दोनों झन देखिन कथे, आय तो जी गे रे भैया, अइसे, अउ दोनों कन्या संघर के जाय लग गे मयदानव के राज, तब कहे लग गे, ये कन्या मन काकर बेटी, पता लगा। है नी? गिन त मयदानव के राज, कथे एक काम कर, ये कन्या मन ल मांगबो, अगर नी दिही मयदानव ना, तेकर राज ल खेदा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों पहुंच गे, मयदानव देखिस त स्वागत करिस, "आओ, आओ महाराज, आओ।" वो जानत हे दुष्ट प्रवृत्ति के, ये बेंदरा घलो अउ ये दसमुड़िया घलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मयदानव कथे, "आओ, आओ महाराज, कइसे आगमन हो?" कहे लगे, "मयदानव, तोर घर दू झन कन्या हे, अउ कन्या ल हमन ल दे, अउ नी देबे सोच ले," कहे गा। अउ गदा ल उठाए, ये तलवार ल उठाए। मयदानव कथे, "हे भगवान, नहीं कहूं त मोला मार दिही, कन्या ल लेग जाही, लेग जाही, राज ल घलो उजार दिही।" कहे लगे, "मैं दे देंव महाराज, हे नी?" त बाली कथे, "हम फल दान करबो तब जाबो, हे नी? अउ कतका पइसा लागही?" कहा, ओ बेंदरा पइसा धरे, दे कतिस त काला देतिस ओ। ततका डर बना दे रहय। मयदानव कहे लगे, "खर्चा ल मैं करहूं महाराज, हे नी? ओकरे नरियर, ओकरे गुर, ओकरे बेटी, उंकरे घर फल दान।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने मन लड़की देखे ल गे, देख, ओकर घर अउ सियान नी रिहिस होही गा, रावण घर, ये बेंदरा घर एको झन डोकरा बेंदरा नी रिहिस होही। त अपने मन लड़का हे, अपने मन लड़की देखे ल चल दे। तब सियान मन ल भेजो, बहू बेटी देखे बर, वो हर चीज ल परखथे। हाँ, सियान मन ल। बहू रेंगही त ओकर पाँव देखथे, पाँव ल। बने दंदन ले माढ़े खड़ऊ गोड़ सही, पोंडा झन परे पाँव। मने बहू के न कुंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखी। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे, वो हर चीज ला परखथे सियान। कइसे? त आजकल सियान मन पसंद करथे, ते टूरा मन पसंद नहीं करे। जा रे, वहाँ मेड़की डबरी में छोकरी देखे हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे, कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा जाही, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे कथे जोरदार है, मरबे जरहा काम उतर नहीं सके हो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही ते बहू ल कइसे नान दे? कइसे? हर चीज ल परखथे सियान मन। हाँ? अउ जेकर कोई नी रहय, त गांव के सियान मन ददा भइया बन जाथे गा। एक झन टूरा रहय, मोरहा कोटा गा, दई ददा मर गे रहय। सियान मन कथे, "चल रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबो, खाबो कमाबो।" हइ नी? जाय लड़की देखे ला, हइ नी? ये गोठिया दे, अउ गोठिया तहन कैंसिल हो जाथे, टूरा रहय तोतरा। अउ तोतरा बर कथे लड़की जाही, हमन नी जान तोतरा मोतरा बर का। 4 साल होगे ददा, सियान मन कथे, "काबर तोतरा देथे यार? बर बिहाव होतिस तहन जीवन भर तोतरात रहितिस। ये तो आघू ल गोठिया देथे, कैंसिल हो जाथे।" एक झन कहे लग गे, हइ नी, सियान, "4 साल होगे भइया, ये तोतरा टूरा कहा सियान मन ला।" ये दाव अउ करोन बाबा, कथे नी जान, हमर जबान ला काटत दो कहा। ये दारी नी गोठियाव का, आखिरी बार हे। अब ये दारी गोठियाबे, जीवन में तोर बर लड़की नी खोजन। अउ गिन गा, मोट टांट लड़की, दम्मक दम्मक सही पांव परिस, लड़की ल देखिस सियान मन खुश होगे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। अउ उसने किहिस त एक झन सियान कथे, "ये कइसे कहिथे तोतरा हा, अथक जुवान गोठिया देथे।" मैं केहेंव ना नी गोठिया। अउ ओतकी जुवान लड़की चाय नाश्ता धर के आत रहय गा। इती लड़की के ओकर ददा पूछ पारिस ओ टूरा ला, "का नाम हे बेटा तोर नाव?" कहे, "झन गोठियाबे कहे रहय।" "का नाम हे तोर नाव?" नी गोठियाइस गा। फेर तोला कथों बेटा, का नाम? नी गोठियाइस। लड़की के ददा कथे, "इसने में कोंदा मोंदा हे का ददा?" अउ कोंदा हे कि ताने एक झन सियान कथे, "कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे नी गोठियाय?" आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे।